रायगड़ा जिला काशीपुर ब्लॉक टिकिरी थाना अंतर्गत मुसुरी पदर छक निकट में रास्ता उपरे छिड़ा होइथिबा कोयला बोझे ट्रक को पछरु धक्का देबा बाइक शेष में बाइक आरोही मृत्यु घटी। मृतक जनक हेउछंती टिकिरी थाना मुसुरी पदर ग्रामर लाकी माझी। से कौनसी एक काम राति 8 घंटा समय निज बाइक रे ओडी 33 AM 2604 मुसुरी पदर टिकिरी अभिमुखे जाउथिबा समय रास्ता उपरे छिड़ा होइथिबा कोयला बोझे ट्रक जार नंबर ओडी 05 BA 4303 गाड़ीटी को देखि न पारी पछपटे बाड़ी हुई रास्ता उपरे पड़ी घटनास्थल रे ही मृत्युवरण करिसंती। परिवार लोके सेठारे पहुंचीथिले ओ चापा उत्तेजना देखिबाकू मिलिथिला। खबर पाई टिकिरी पुलिस घटनास्थल रे पहुंची तदंत करी परिवार लोकों को बुझासुझा करिसंती। स्थानीय एक कलकारखाना दैनिक शताधिक माल बोझी गाड़ी जाउथिबा बेले पार्किंग रो ठीक सुविधा नथिबारु रास्ता उपरे घंटा घंटा गाड़ी गुड़िक छिड़ा होइथिबा दैनिक छोट बड़ दुर्घटना घटी जन जीवन नष्ट होइथिबारु प्रशासन और कंपनी कर्तृपक्ष एथिप्रति दृष्टि देबाकू अंचलवासी अनुरोध करिसंती। सेपरी मृत्यु परिवार सहित ग्रामवासी रास्ता अवरोध करी बसिछंती आज सकाळु जहा फल रे टिकिरी रायगड़ा यातायात संपूर्ण बंद होइछि। रायगड़ारू आशुतोष कुमार पटनायक रिपोर्ट संघर्ष टीवी।